ताकि गांव में अगर घोरना हिने से हिने हो जाए, दागी टूटी के देखो तो हिने से उन्हें खुटी गड़ा जाला तो बहुत भीषण भगड़ा झगड़ा हो जाए। हाँ? और डुवर्स तराई कर 12 सामाजिक संगठन और यूनियन चाय बागान में जमीन कर अधिकार के लय के एक बार फिर से एकजुट होलाए। बीती कैल मलबाजार कर एगो भवन में यूनाइटेड फोरम फॉर आदिवासी राइट्स और उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर अगुवाई में एगो विशेष बैठकी कर आयोजन करल जाई रहे, जेकर में तराई डुवर्स कर सभे संगठन और यूनियन कर प्रतिनिधि गण मन उपस्थित हुई रहले। बैठकी में उपस्थित सभे संगठन मन कर कहना आहे कि सरकार बट ले जे 5 डेसिमिल पट्टा देवल जाथे, ई 5 डेसिमिल पट्टा हमके नी लागी। हमके अपन पूरा जमीन कर मालिकाना अधिकार लागी। कहियो भी हमरे 5 डेसिमिल पट्टा कर मांग नहीं करी, हमरे पूरा जमीन कर अधिकार कर मांग करी। बैठकी में तराई डुवर्स और पहाड़ ज्वाइंट एक्शन कमेटी कर गठन भी करल गेलक, जेकर में 19 सदस्य गण मना है। ई बैठकी में उपस्थित हुई रहला आदिवासी राइट्स बटले राजकुमार कच्छप, उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर क्रिश्चियन खड़िया, आदिवासी गोरखा संयुक्त समिति कर सागर मुक्तान, डुवर्स तराई आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी कर बिनीता कुजूर, अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा से डॉक्टर जय प्रफुल्ल लकड़ा कर साथ और भी बहुते संगठन कर सदस्य गण मन। देखो पूरा रिपोर्ट। पट्टा में ही हमेशा खतिर लगी निज माने अपना अधिकार लगे से बढ़ के हमनी के सोचे के पड़ी और हमनी के भटके के आदमी वो एक तो बात कहबो जे मालबाजार के इस हॉल में बेसिकली तराई और डुवर्स में जितने भी सामाजिक संगठन हैं, जो चाय बागान में रहने वाले आदिवासी हो या फिर गोरखाली हो, उनके ज़मीन के मालिकाना अधिकार के लिए लड़ाई लड़ रहे हैं, सभी को एकत्रित करके आज हम लोगों ने यहाँ पे मीटिंग किया है। क्योंकि अभी जो सरकार जो निर्णय ले रही है कि चाय बागान में जितने भी लोग, चाहे वो आदिवासी हो, गोरखाली हो या फिर दूसरे कोई समाज के हो, सभी को 5 डेसिमल पट्टा देने की बात कर रही है, वो भी जिसमें मतलब कि आधा मालिकाना हम लोग को मिलेगा। और हम लोगों ने कभी भी आज तक, कभी भी जितने भी हमारे यहाँ पे आंदोलन हुए हैं, कभी भी हम लोगों ने 5 डेसिमल पट्टा नहीं मांगा है। हमने हमेशा कहा है कि हमें ज़मीन का संपूर्ण मालिकाना अधिकार चाहिए। लेकिन आज हमसे सरकार कहीं ना कहीं षड्यंत्र रच रही है और इसका जवाब देने के लिए आज तराई डुवर्स के जितने भी सामाजिक संगठन हैं, वो एकत्रित हुए हैं। और ये दो 2024 का जो इलेक्शन है, इससे पहले ही हम लोग तराई, डुवर्स और पहाड़ में बहुत बड़ा कुछ करने की एक रणनीति लेकर चल रहे हैं, क्योंकि हमारी जो लड़ाई है, ये अभी अंतिम लड़ाई में है। अभी हमारा अस्तित्व खत्म होने वाला है। इसीलिए हम लोग का कोई रास्ता नहीं है कि हम लोग क्या करें, किस पे जाए, किस पे क्या करें। हम लोगों ने मुख्यमंत्री को भी डेपुटेशन दिया है, हमने प्रधानमंत्री को भी दिया है, राष्ट्रपति को दिया है, चीफ सेक्रेटरी को भी दिया है। हम लोगों ने रैली किया है, डेपुटेशन दिया, सब कुछ किया है, लेकिन सरकार हमारी बात नहीं सुन रही है। तो इसीलिए हम लोग उनको सुनाना चाहते हैं कि हम लोग क्या बोलना चाहते हैं। तो उसी रणनीति को लेकर आज हम लोग तराई, डुवर्स के जितने भी सामाजिक संगठन हैं, वो एक साथ आए थे। आपका नाम? मेरा नाम कृष्ण खड़िया है। मैं उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन का प्रेसिडेंट हूँ। सबसे पहले हमार जितना भी डुअर्स, तराई और हिल्स कर जितना भी चाय बागान कर बासी मन हन, से मन के रोरे कर जोहार। डुअर्स चैनल कर माध्यम से मैं सबसे पहले जोहार और जय बगानिया जनात हन। और मैं रौरे बताए चाहत हन, मैं बताए चाहत हन रौरे कर ये चैनल कर माध्यम से, बहुत जल्द सरकार के एक ठो वेकअप कॉल मिले कला है। हमार चाय बागान कर 10 लाख जितना श्रमिक मन आहान, जितना निवासी मन आहान, वो मन कर द्वारा काले की सरकार द्वारा हम इनके जे एक ठो विभ्रांत करके जे 5 डिसमिल जमीन कर पट्टा दे कर एक ठो घोषणा जे करल जा है और जेकर तहत आदमी मन के बहलाए फुसलाए के और उमन के विभिन्न रकम का प्रलोभन दी के 1,20,000 पैसा मिली, इस प्रकार का उमन के प्रलोभन दी के, जोर जबरदस्ती करके, ठैक के, फुसलाई के जो उमन के पट्टा देवे कर बात कहल जाते, सेकर लेके हमरे घोर विरोध जताई कला ही और हमरे एक ठो रणनीति भी तैयार करी। और रणनीति कर तैयार करे कर तहत हमरे तराई, डुअर्स और हिल्स कर विभिन्न सामाजिक संगठन द्वारा आज जे हमरे माल बाजार कर ई भवन में आए रही, मीटिंग कर ली और मीटिंग करके हमरे एक ठो सिद्धांत ली जे बहुत जल्द हमरे एक ठो बहुत बड़का हेजिटेशन करे कला है और सरकार कर हमरे आँख खोले कला है। काली की हमरे देखे के पारो थी, राज्य सरकार हो, केंद्र सरकार हो, चाय बागान कर जे मसला है, जमीन कर जे मसला है, इके सलटाए के लिए, लेकिन वो कहीं ना कहीं असमर्थ है। और उखे देखते हुए लेकिन हमरे विभिन्न सामाजिक संगठन आज एकजुट हुई। जिस प्रकार से हमरे किसान आंदोलन देखली, उस प्रकार से ई बेर लेकिन चाय बगानियार कर एक ठो आंदोलन निकली, उ जमीन कर आंदोलन निकली। और ई जमीन कर आंदोलन में हम इनकर लेकिन अगर ई जे एमपी इलेक्शन आवत है, ई एमपी इलेक्शन कर पहले अगर यदि इकर सॉल्यूशन नहीं होत है, समाधान नहीं होत है, तो लेकिन इकर एक ठो बहुत बड़का रूपरेखा तैयार हुई जाए सरकार की के भुगते के लगी। मोर नाम है के विकास उराव और मैं उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन का साधारण संपादक है। जय जोहार। आज हमें यहाँ मल बाजार में डुवर्स तराई जितना भी सामाजिक संगठन है, आज जमीन कर जब मुद्दा लेके हमारे बहुत दिन से एक ठो सरकार से लड़ाई चला थे, उसी विषय पे आज हमें एक ठो रणनीति करे के लिए यहाँ बैठे। हालांकि आज जे बगान के भोला भला हमें करके बगानिया रहा है, से मन के आज 5 डिसमिल कर जब पट्टा कर बारे में एक ठो मिसगाइड हुआ थे, प्लस उकर में खन 1 लाख 20 कर भी प्रलोभन दे दिया है, तो हमार माए बाप, हमार बगानियार मन एके समझे नहीं सकता है कि मन लेवत है कि मन नहीं लेवत है। सही मुद्दा के उमन नहीं जाना था और मिसगाइड हुआ था। तो आज हमें जितना भी डुवर्स और तराई के संगठन मन है, जे जमीनी मुद्दा लेके बहुत दिनों से लड़ा थी, तो आज हम एक तो रणनीति बनाए के लिए यहाँ उपस्थित रही। और साथ ही एक हमें कुछ ही दिनों में पूरा पहाड़ और हमारे डुवर्स तराई का जितना भी संगठन है, हमें के सरकार के नींद से जगाए के लिए हमें जोरदार आंदोलन कर कह के हमें एक तो सुझाव विचार विमर्श करे के लिए आज हमारा नाम मिलता कुजुर टेटे है। मैं डुवर्स तराई आदिवासी सोसाइटी। आज हम लोगों ने जो यहाँ पर बैठक किया है, ये मूलतः चाय बागान में जो रिहायशी ज़मीन का अधिकार दिए जाने संबंधी जो बात चल रही है और सरकार अभी 5 डिसमिल ज़मीन देना शुरू की है, तो ये 5 डिसमिल हम लोग शुरू से ही इसको हम लोग इसको अस्वीकार कर रहे हैं। ये 5 डिसमिल ज़मीन, जो मूल मालिक तो यही लोग हैं ज़मीन के, इनको तो रिहायशी ज़मीन का अधिकार मिलना ही चाहिए। इसके अलावे जितनी ज़मीन है